आज आपणे नगर निवासीर माईती एक जीवात्मा जायो। वा, वा, वा। जेन हमार सोनाबाई मंगू जाधव। शाबास। ई हमार मासीन आजेरो 13वो दन। वा रे वा। आणि सवारेर गंगा पूजनेर निमित्त। हव। आबाल हमार विश्वनाथ महाराज सुंदर प्रकारेर माहिती दे दिने। वा, वा, वा। खर वात छ, भगीरथ राजा कंती गंगा पूजन आयो। हव। हाई विषय म लारेर तेरवी वा मांडो तो। जमो कोनी महाराज। मोठे मोठे महाराज वेते, मोठे मोठे महाराजेन केला कोई कोनी के। हा, हा। शेवटेन भजनेम लढाईर पाळी आवगी। आवच किती। हाव। हव। सुंदर वात छ। वा, वा, वा। जेना भजनेर छ, जे भजन कुणसे रीतीती वेरोच, वो भजनेर निमित्त कळेन चावच। वा रे वा। आणि वो पर कार्यक्रम वेन चावच। वेन चाय रे। तेरवीर जाग तेरवीर भजन, हव। वास्तुक शांतीर जाग वास्तुक शांतीर भजन। शाबास। जत पाचवी वच, बाल बच्चारी वत पाचवीर भजन वेन चावच। पाचवीर भजन रे। जना भजनेर शोभा आवच, सुभाष। आवच, आवच रे। कोनी काई? आवनी। नाही तो काही कमी छे, सारी रात पकडला। काही नाही सापडला रे। आपण जास्त बोले टाइम छे चार। दीज भजन बोलेर छ आपणेन। आवनी, आवनी। कोनी काई? हव। कारण घणमेती महाराज लोक आमेले छे, महाराजेर भजन सांभळे सारू हमार तांडेर नायक नसाबी हसाबी। बकम दुरेती आयच महाराज। ये सारी लोक बेटेरे छा तो वो सांभळेवाळ छ। हव, हव रे। पण हमार राजूरे आग्रह नुसार वा, वा, वा। आपण बोलणोच छ न बोलणोच लागच। अन बोलणोच लागच, तू तांडेर भजन्याची करन तोन मान देणोच लागच महाराज। करन ताणी आतेर, हा, हा। ये तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, मजूर वर्ग, अरे बाप रे, आता शेतकरी वर्ग, सेन मार जय सेवालाल केताणी चालू करेन सुरुवात। अतरा शिक्षण करायोस मारा तर अतरा पटपट बोलेस तू। कोनी काई? आवनी रे। हा, ओर सारू, हा, हा। चालू भजने सुरुवात करेच केताणी। वा, वा, वा। हा। हा बरे। बोलो सेवालाल महाराज की। जय। संत विश्वार सिंह भगवान की। जय। महान तपस्वी रामदेव महाराज की। जय। संत शिवचरण महाराज की। जय। बोल भाई गुरु योगानंद महाराज की। जय। लाल रे, लाल सेवालाल। ए भिया, ए। लाल हो, लाल बाबा लाल। लाल सेवालाल। वा, वा। लाल हो, लाल बाबा लाल हो। ए लाल रे, लाल सेवालाल। वा, वा, ए। लाल हो, लाल बाबा लाल। लाल सेवालाल। लाल हो, लाल बाबा लाल हो। ए गोरू सेवा सरदार लढणी लेगो दिली शेर। ए भिया, ए। राजा रे तो मुसलमानेर मिठाई मा घालो जेर। अरे पटेवा, ए। खाल बाबा लाल। लाल हो, लाल बाबा लाल हो। ए गुरु अवतारी ओ बार रे तुकारी। ए भिया। ए तारे नामेरी प्रभु वजारेचा खंजेरी। हा, हा, हा। चाल रे, चाल सेवालाल। लाल सेवालाल। शाबास। लाल बाबा लाल। हो, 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 हो। करन प्यारे भाइयो, वा, वा, वा। हाई जिंदगी सोनेर छ। हव रे, हव। अबार आपण महाराज लोक सेज के दिने। सेज के लाग रे। याडीरो। हवनी। दयांत काळ हियो। शाबास। असो सुंदर मरण हियो। हवनी। दन शुक्रवार र पण एकादशी र। हा, केनी कळोच कोनी रे। कोनी काई? हव, हव। एकादशीरो मरण मोठे मोठे जपी तपी के केन चले गे। आईनी, आईनी रे। उंदून कोनी मरण आयो। याडीन आये फक्त रे। पण ये डोकरीन आवगो, आवगो रे। एकादशीरो मरण हियो। वा रे वा वा। केवढा सुंदर कार्यक्रम हियो छ ओरो। हवनी, हवनी रे। केनी दुकाई कोनी। कोनी रे। केनी संडासेर जागा कोनी पडी। हा, केनी दवाखानो भरेन लगाई कोनी। दवाखानो भरेन कोनी लगाई। वा, वा, वा। जिसको राखे राम उसको मारे ना कोई। हा। जिस पर सब दुनिया उलटी, बाल बिंगा न होय। अरे वा, वा, वा। ओरो भगवान ओर सामती जगदंबा देवीर वारी करेवाळा याडी रे। हावनी, हावनी। करतानी ओन सेवा भाया आची वाट लेगो छ। हा ना, आची वाट लेगो रो ना। कोनी काई? हावनी ना। वो छोडन ताणी चलेगी। हा, हा। हाव बार बार याडी मळेवाळ छेई। मळेनी, मळेनी। संत लोक ओन केतानी चलेगे छ। काई रा? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. शाबास रे। या तळपत्या उन्हात, रगरगत्या रानात, हिंडलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. वा, वा, वा। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. वा, वा। चिखलातुनिया चालताना तुडविली काट्याची फास, आई माझी. शाबास। स्वामी तिन्ही जगाचा. आई बापाविण भिकारी रे। कवडाई मनक्यारो तो याडी बाप जेन छेनी रे। हा, वो भिकारीच रे। ओन कळ सुभाष मार बाप र। तार बाप र जत्तानी तार मजा र महाराज। कोनी काई? तार बाप चलेगो तो न धुरा भी याद आई रे। खराब वाटेन लग जाव करतानी हमार भजन सामळन हमारो मोहन मंगू जाधव। हेलो। ये हमारो याडीरो मोटो बेटा, वो बापू सामती 51 रुपया देणगी मिली। धन्यवाद, धन्यवाद। वाह, वाह, वाह। और साथों साथ हमारो भाऊ जाधव रेवाळो जोगवाड़ा स्टार झिलकरी हमारो ओर सामती 51 रुपया। हाँ। और साथों साथ हमारो ओंकार चव्हाण मारो जमाई हमार आछो झिलकरी। दिनोच का काई? ये काई देत नुनी हेट रे। 51। हाँ, ओर सामती 51 रुपया देणगी मिली। धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। वाह, वाह, वाह। चालू करें सुरुवात, चालू करें सुरू। करण भजन को। काई रा? जिंदगी सोनेरी आई छोड चली जाय रे। ए जागे रे जागे रे जाय रे। ए भिया। ए जिंदगी सोनेरी आई छोड चली जाय रे, जागे रे जागे रे जाय रे। जिंदगी सोनेरी भिया छोड चली जाय रे, जागे रे जागे रे जाय रे। हाँ, हमार भजन सामळन हमार पांडुरंग गोपाल राठोड, हमार तांडेर कार्यकर्ता, ओर सामती 21 रुपया देणगी मिली, धन्यवाद। हमारो विलास मंगू जाधव, ये हमारे याडीरो दूसरे नंबर बेटा, ओर सामती 51 रुपया देणगी मिली, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। और साथों साथ हमारो कृष्णा नामदेव जाधव, ये याडीरो मोटो पोतो, ये पोते सामती 101 रुपया देणगी मिली, धन्यवाद। 50 रुपया भेंटा, 50 रुपया, हाँ। हमारा मोहन जेतराम राठोड, ग्राम पंचायत सदस्य, ये हमारे कार्यकर्ता सामती 51 रुपया देणगी मिली, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। वाह, वाह। करण भजन को। काई रा? जिंदगी सोनेरी हाई छोड चली जाय रे, जागे रे जागे। जिंदगी सोनेरी हाई छोड चली जाय रे। हाँ, हमार बापूराव लक्ष्मण जाधव, रेवाळो घेवंडा, वो बापू सामती 51 रुपया देणगी मिली, धन्यवाद। और साथों साथ हमारे विकास मोहन जाधव, ये मारो झिलकरी, वो बापू सामती 101 रुपया देणगी मिली, धन्यवाद, धन्यवाद। वाह, वाह। और साथों साथ वामन हमारो काळूराम जाधव, रेवाळो घेवंडा, ये मार भाणजो, वो बापू सामती 21 रुपया देणगी मिली, धन्यवाद, धन्यवाद। जिंदगी सोनेरी बार बार नहीं हाई छोड चली जाय रे। अरे वाह, वाह, वाह। जागे रे जाग रे जाय। रे जाय, रे जाय। जागेरो जाग रेगो। हवा, हवा। कोनी काई? हवा नी रे। एक प्रेमदास महाराज भजन का मेलो छ। काई रे? धीरे धीरे वेळ चली जाय रे। हाय। से जागे रे जाग रे जाय। जाय रे। काई सोबतेन वाळो छेई। हाय नी, हाय नी। जिंदगी सोनेरी हाई छोड चली जाय रे, जागे रे जागे। जिंदगी सोनेरी हाई छोड चली जाय रे। ए, ई मारो, ओ मारो, कमातानी मेल रे। वाह भाई वाह। काई भिया आळो कोनी तारे रे। वाह भाई वो। ए, गावत माई धन चले जाय रे, जागे रे जागे। जिंदगी सोनेरी हाई छोड चली जाय रे। हाँ, हमारो कैलाश राठोड रेवाळो हडगाव, याडीरो नानक्या जमाई। वाह। वो हमारे जमाई बापू सामती 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद। शाबास। तीन क चार जमाई काई को? बकमच आवच नी आप थांबनी जरा। हाव, जमाई कळेन चावच भेना? कळच, कळच। हा। पेलो लागो नी अब। तीन जमाई छ। अब हेटेती बुडखाती सुरुवात हुई उच। आवाज पोकळणी वाळो। आ पोकळणी वाळो। इसको बोलते डॉन। डॉन रे केच वो। सैराट झुकेगा नहीं साला। हाव। हा। ओर सारू केरेचा उच कोरी तो। काई रा? खिचडे मकाम की देसी वाटा खा दे। पेटेन पाटो बांधे, बाला बचियाना पोसे। बोला, बोला, बोला। याडी बापेती माता टाळो खाए सारे जागे, जागे, जागे। जिंदगी सोनेरी हाई छोड चाली जाय रे। हा, इसवी सन 1972 म दुष्काळ पडो। वाह। लोक हा, हा। खडी फोडे, हाव रे। खड्डा खोदे, खोदे। जऊ गहू खादे। खादे, खादे। केनी केनी संडास कोनी आई रे। हा, भाटा मेलन संडास किदे कचवो। बराबर छ। माते भाटा मेलन संडास किदे रे। आणि आपण पाच पाच बेटा, चार चार बेटी, 25-25 पोत। हानु पोसे आपणे। पोसे, पामडीम सवारन रखाडे। रखाडे, रखाडे। आणि आज याडीन बाप दीच। याडीन बाप दीच न बेटी बेटा सात आठ छ रे। कोण आपणेन पोसेरो कर्तव्य आपणोच। आपणोच, आपण पोसरे कोनी। पोसरे छा। हा। पोसो। पोसरे कोनी। पोसरे छा, आच वात चाले दो। लबाड बोल मत, पोसरे कोनी आपण। हाव। कती कती वेरो छानू। बाजू काढ मेले जा आपण। हा, ओर सारू संत केला कछ? काई रा? याडी बाप देवा माता जोरे तिरा थे ना। वा भाई वा। ओरे कामेती तोना मळगो छ मान। अरे भाई वा। अरे दूध पी मेले छा ओना भूले छा मत रे जागे। ए जिंदगी सोनेरी भिया छोड चाली जाय रे। हमारो अंबादास देवीदास राठोड, ये हमारे अंबादास भाऊ सामती 51 रुपया देणगी मिळी, धन्यवाद। वाह। सेवा भायार आशीर्वाद। शाबास रे। चालू कार्य सुरुवात छ। सुरुवात छ रे। ओर सारू। हा, हा। भजन लंबायर कोनी। कोनी। आपण फटकोर कालेर छ। हा, जल्दी। भोळो मोहन गारो घनोडी वाळो। वाह, वाह। जेन याडी बापेरो रे आशीर्वाद मळो। अरे भाई वाह। अरे ओर जीवनेम भिया काई काई कमी रे। जिंदगी सोनेरी हाई छोड मळो। हमार भजन सांभळन हमारो सोपान साहेबराव राठोड, पोतो जमाई, ए बापू सामती 51 रुपया और साथोसाथ विलास राठोड एर सामती 51 रुपया, बालू भाऊ सुदाम वामन राठोड, ए बापू सामती 21 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। संजय राठोड, उपसरपंच साहेब। हा, ओर सारू उपसरपंच देना कोण, सरपंच कतच हमारो। हा, ई काय भेट? हा, ओर सामती 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। वा, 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 वा। कोनी काई? हाव रे, हाव। सुभाष। ओ। आज 13 दन वेगे। वेगे, वेगे रे। कोनी काई? हाव नी रे। आज ओरी तीन बेटी। हा। याडी सारू आई छ। याडी सारू आई छ रे। पण याडी दिकायन तयार छेनी। दिसाय नी, दिसाय नी। याडी मळेवाळ छ काई? मळे नी, मळे नी। कारण भेने केरी भेने। कारण भजन ध्यान रखाडो। हाव नी। हमारो वसंतराव किशनराव पवार नायक तांडेरो, ओर सामती 51 रुपया और साथोसाथ हमारो साहेबराव सकाराम राठोड तांडेर कारभारी, ओर सामती 51 रुपया। हमारो अनिल यूट्यूब चॅनल, ओ बापू सामती 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद, सेवा भायार आशीर्वाद। कारण भेने केरी छ रे, भेने केरी छ। काई रा? ए आपणी याडी रे वीरा। ए भिया। ए वेगे 13 दन रे। वा भाई वा, भाई वा। ए कुतो दिसेनी रे। बोल, बोल। ए डुडू तो लाभेनी रे। आपणी याडी रे। ए देखो तो दिसेनी। ए डुडू तो लाभेनी। हो, हो। आपणी याडीन वीरा। वेगे 13 दन रे। वेगे 13 दन रे। हाव रे, हाव। देखू तो दिखेनी वीरा। धुंडू तो लाभेनी रे। दिकारीच काई डोकरी? दिसायनी नी महाराज। दिकारी। हावनी। आतेन वाटेन जर गेतो आता हुडियांग बेट र खळ, हुडियांग बेट रे। खळ खळ हस डोकरी। हस, हस रे। जारोची मौना। हाव रे। आज किम निकळो? हा। खळ खळ हसेवाळ डोकरी मेळायम छेनी रे। छेनी, छेनी रे। करन ओरी बेटी केकेन ताणी केरीच, करन हमारो राजू मंगू जाधव ए बापू सामती हमार झिलकरी जोडीन दोईन 101 रुपया देणगी मिळी। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, करन भजन को। काई रे? ए आपणी याडीन वीरा वेगे। ए देखो तो दिसेनी। हानो, हानो, धुडू तो लाभे। प्यारे भाईयो। वा, वा, वा। कोनी काई? हव रे, हव। याडी दिकारी कोनी। याडी दिसेनी रे। सारी तांडेरी बाई बेटी छ। हव, हव रे। मारी याडीरो चेहरा कत दिसारो छ। कत दिसारोच रे। कुणसे खोळाम देखू ये या। या। लाभरी कोनी। लाभेनी, लाभेनी। ऊच कोनी ताजी काई केरी छ। काई रा? ए याडी। हव। ए तारो बेटा कर तारी आठवण। वा, वा। ए सुनो दिसाव आंगणो हमानो ना। बोल भाई बोल। याडी जमालेनी हो माया बोल याडी। ए देखू तो दिसेनी। ए जोडा जोडा बेली। याडी रे। बेटी हुशेती आव। हुशेती आव पामणी रे। कोनी काई? हवनी। आज ओर हा, हा। बेटीरो मायरो तुटगो। मायरो तुटगो, आधार खुटगो महाराज। आधार रेनी। हवनी रे। ढेर याडी बापे नरे तो भाई भेन ढेर रच। रच, पण विचारेनी रे। पण माया दूर वे जावच। माया दूर वे जावच। कोनी काई? हवनी, हवनी। याडी जर री। हव। बेटी जर कतराई एवढी मोठे घरेर जर री तो याडी जर री नी। हा, री तो। जायेर वणा याडी मुंडे भात फेरन ताई 10 रुपयार नोट पिवशी माईती चोरीती काढन बेटीन देवाळ याडी छ। याडी छ रे, याडी। कोनी काई? हव, हव। बाप जर रो। हव। बेटा सारू कष्ट करन कमान लानताणी काढा कष्ट कबऱ्याळो बाप जर रो तो बेटान आधार छ। छ, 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 छ। आणि याडी बाप जर तो चले गे नी। चले गे तो आधार खुट जावच महाराज। आधार खुट जावच। आपण ढेर वाटच रे, याडी बाप न रेणो, बुडे मनक्या कामेर छेनी पण। रेणू, रेणू रे। रेणू। तोन कळगी वात महाराज। हा, ई वात एक कळगी। हवनी। करताई हमार भजन सांभळन, हमारा आनंद राठोड घडोली तांडेरो सरपंच साहेब। ओर सामती हमारे 101 रुपया देणगी मळी। और साथो साथ हमारो नतु भगवान राठोड तांडेरो कारभारी, ये हमारे नतु बापू सामती 21 रुपया देणगी। और साथो साथ शेषराव लक्ष्मण राठोड जमाई रेवाळो पोखरनी, दुसरे नंबरेर जमाई छे। ओर सामती 51 रुपया। वाह। वसोज शोभाबाई राजू जाधव, हाई नानकी बोडी। वाह। ये बोडीबाई सामती पिसा 21 रुपया। हा, अच्छा। अच्छा, अच्छा। सतीश विनायक राठोड, हमारो तांडेरो सतीश दादा घडोळीरो, ओर सामती 51 रुपया। कविताबाई कैलास राठोड, नानकी बेटी, वो ई बेटी सामती 21 रुपया। शांताबाई मोहन जाधव, ये हमार मोट बोडी, वो बाई सामती 51 रुपया। आणि जनाबाई माधव चव्हाण, हमार भेन, ये भेने सामती 21 रुपया देणगी मिळी। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। और साथो साथ राजेश विश्वनाथ चव्हाण, हा, ये हमारो पोतो जमाई, वो बापू सामती सुद्धा 101 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। मस्त वेगो महाराज। कोनी काई? हवनी। खळोवच। खळोवच। देवाळो भगवान देदस। आणि तू जर आटपले श्लोक। हा, वेगो, वेगो। करतानी ओर सारू के लागे छ। काई रा? ए तारी बेटी आंगणेमा बेटी छ। वा, वा। तारे नामेरो नगर आवाज छ। अरे भाई। ए देश सेवा भाया हो ना ए रे। ए देखो तो देशनी वीरा। ए ढूंढू तो लावेरी। हा, करतानी प्यारे भाइयो। वाह। हमारो प्रेमदास शंकर पवार, हमारो स्टार झिलकरी। वाह। अन वो राजू दासेरेती, अन प्रेम दासेरेती, अन सुभाष दाडीरेतीच मात्रा ऊपर गोतो। वाह, वाह, वाह। हाव। हाव नी, काई करी। काई मोट वात छेनी? छेनी, छेनी। ओंदूर जीवे पर लोक इंडिका गाडी फर्रेच। फर्रेच, फर्रेच नी। मार सोबतेन आबेतानी जर रेवेतेन हमार जोड जमा जर तो म हेलिकॉप्टरेम रेवाळतो। कोनी, हेलिकॉप्टरेम कतीतरी। पण संत के लागचे, काय सांगू या कर्माची गती. वा रे वा। कोनी काई? हाव रे हाव। आली मस्ती म्हणून झाली फजिती. फजिती रे। हाव। वेगी फजिती। फजिती वेगी। ओर सामती उजी आंग जायची महाराज। 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। फक्त सेवा भायार आशीर्वाद। चालू करें सुरुवात। और साथो साथ हमारो सविता विकास जाधव, या सविता कविता विकास जाधव, ई नानकी पोतबोडी, ओ याडी सामती 51 रुपया देणगी मिळी। ए भो मोहन सेना केरो आठवण। बोल, बोल। ए माता दुखाओ याडी बापेन। अरे भाई वा। ओ भयान भरोसा रे। सेवा भायार बोलच, सेवा भायार बोल पूर्ण वेगेच। वा, वा, वा। आजी रातभरो भजन वेवाळा छ। एर बादेर माई आजीने आपण आरक्षणे सर्व आपण बोलेवाळा छा। बोलिया। खूप काही माहिती मिळाल, पण महाराज लोक आमेलेच करतानी। शाबास। स्वर्ग जाईस डोल गाया शिडी। सप्त सागरमा मारिया बुडी। सागर मारिया। बांधू ज्ञानेरी तुंबडी थडी थडी देखो सेवा। तरी तारो पाटो लायो रे आयो। आहो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, हमारे बादेर माई हमार भागाबाई रेवाळ घेवंडा, ये बाईरो 25 मिनिटेरो कार्यक्रम याळो छ।